जट आज्ञा के देखिला इ नेत्र रे कौन देखिला आज्ञा आज देखिली रे भटाने अंडा दिया कुकुड़ा गंजा साला तो 14 पुरुष रे को गंजा भट्टारे जाइके अंडा दउछि आपण अंडा खाई नांती अरे अंडा को नकरहीन मान अंडा रे अछि सी विटामिन साला गंजा अंडा खाउछु सेति पय तो एमिति दुर्बलिया हेछु मु दूररु देखिले तो सेटा गंजा की पेंटी ता जिंस को मु चिंदी पाले नाही तेनु करी आउ आज देखिली रे नबीना बयसी बाळा किछि नाही जट नोट रे नाही बाहरा पाई अछि आजी चंद्रवादनी पाई अछि आजी चंद्रवादनी करबी मो गला माला आज दिन ठारू हेब मोर डेढ़ सोला अरे सेनापति दिग्विजय सिंह अरे तू पुणे काई आसछु कोड पय आसछु एठी काई की आसीछि कोड पय आसीछि अरे जो प्रश्नटा पचारू छ तुमे सेही प्रश्नर उत्तर तुमरी पाखरी अरे प्रश्नटा तुमर उत्तरटा भी तुमर जानि छी मो जीवन रे खुशी रे फगुन को छड़े कि मो जीवन रे भरि दैछि सही दुख रो श्रावण आइलो तोर सही दुख रो श्रावण रे खुशी रो फगुण खेळेई देबा पई आसीछि एसना दिग्विजय सिंह अरे केते दुख दले तू शांति पाइबो केते कष्ट दले तो मन को शांति मिलिबो जे दिन पर्यंत मोरी कथारे राजी न हेबो से दिन पर्यंत एमिति दह गंज हेई मरिबो मो मरि जीवी पछके हेले तो परिगटा मनीष कथारे केबे भी राजी हेबिनी केबे भी नुह ना मरि पारिबो ना बंची पारिबो ना ए बंची भी पारिबोनी कि मरि भी पारिबोनी एमिति दह गंज हेई रहिबो ए सबका अरे एबे भी समय अछि मो कथारे राजी हेई जा ना अरे काई मना करूछु अरे मु तोते भला पाउछि अरे तू पागल है हां तोरी पाई मो पागल हेछि पागल हां तू पागल हो जाइछु अरे काई तो मो बछरे पड़िछु मु तोते हाथ जोड़ कहूछि परे तू चली जाइछु मु तोते भला पाउछि दरकार नहीं तो भला पाइबा काई के मना करूछु अरे मु कोन एते खरा दाइलो ए काशी राज्यर राजा हेछि मो राजा दरकार नहीं राजा नहीं सिखो मो कथा चली जाइछु अरे मो परे तोते भला पाउछि तू जीते जा कहले भी तो कथा मु केबे भी राजी हेबी काई के राजी होनी केबे भी नो काई के राजी होनी अरे हां काई के राजी होनी मुझे अन्य कार रक्त को मो गर्भ रे धरिछि जाने छी ए कथा जानि साने पइबी एपरी पाप कथा कहबो तते ठीक लाज लागो सबु जानि छी सबुका अरे तू कहार रक्त को गर्भ रे धरिछु तू गर्भवती अछु सबु जानि छी अरे सुन अरे तो गर्भ रे जो छुआटा बडुछि तार बाप मु हेबिलो मु नहीं कौन हैला यार पेटरे जो छुआटा बडुछि ता पेटर पिलाटा बडुछि तार बाप मु हेबी हां हां अरे तार बाप मु हेबी बिना परिश्रम रे नहीं बिना परिश्रम रे बोपा हेबे भलो जेमिति सिंगड़ा किनिले तरकारी फ्री साबुन किनिले शैम्पू फ्री ए बटे स्त्रीटा न पाणो आग पिलाटा फ्री सामुका को भलो पाए किंतु ता पेटर छुआ को से छुआ को भी भलो पाए सेमिति लोको को कोन कोंती जानि छंती का पुरुष माइछिया नपुंसक आ कान टिके बंद कर आ गोटा वर्ड अछि सेटा फाटी जीवो आम कला हांडिया भाषा रे ताको कोन कोंती जानि छंती रंग सामु का पाए में सब किछ करि पारे हां पुरुषत्व थिले तो सामु का को भलो पाए
ତା ଛୁଆକୁ ବି ଭଲ ପାଏ। ଆଚ୍ଛା। ରେ ସେ ଛୁଆଟା ଦୁନିଆକୁ ଆସିବ, ବଡ଼ ହେଲା ପରେ ପଚାରିବ କିଏ ତାର ବାପ, ହଁ ତାର ବାପର ପରିଚୟ ଆବଶ୍ୟକ। ବାପର ପରିଚୟ? ହଁ। ଆରେ ତା ମାକୁ ବାପା ଡାକି ଦବ। ଏବେ ସାଲା ତୋ ମାଆକୁ ବାପ ଡାକୁଛୁ? କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ହଁ? କିଛି ଅସୁବିଧା ଆରେ ତୋ ମାର ଛୁଆ ନା ତୋ ବାପର ଛୁଆ ବେ? ଉଭୟ ପକ୍ଷ। ମାକୁ ବାପା ଡାକି ଦେଲେ କି ବାପାକୁ ମା ଡାକି ଦେଲେ ପୃଥିବୀଟା ଓଲଟ ପାଲଟ ହବ ନାହିଁ। ଆଉ ତମେ ଯୋଉ ଉନ୍ମତ୍ତ କାଣ୍ଡ କରୁଛ, ଆସନ୍ତା କାଲି କହିବେ କାଶୀ ରାଜ୍ୟର ଜନପ୍ରଜା, ଏ ଦେଖ ଆମ କାଶୀ ରାଜ୍ୟର ସେନାପତି କାହାର ରକ୍ତ ନାହିଁ, କାହାର ରକ୍ତକୁ ମୁଣ୍ଡରେ ମୁଣ୍ଡେଇକି ବାହାରିଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମାନଟା ରହିବ। ଏ ସାବୁକା ସାବୁକା, ହେଲୋ ଦେ ସେ ଛୁଆଟାକୁ ଏ ଦୁନିଆର ଆଲୋକ ଦେଖାଇବୁ, ଛୋଟରୁ ବଡ଼ କରିବୁ, କରିବୁ ନା ନାଇଁ? ଆଉ ଯଦି ସେ ଛୁଆଟା ବଡ଼ ହେଲା ପରେ ତୋତେ ପଚାରିବ ଏ ମା ମୋ ବାପ କିଏ, ଏବେ କହ। ସେତିକି ବେଳେ କିଏ ଉତ୍ତର ଦେବ? ସେ ଛୁଆଟା ପଚାରିବ ଏ ମା ମୋ ବାପ କିଏ? ଠିକ୍ ସେଇ ଗୋଟିଏ ଉତ୍ତର ପାଇବ ସିଏ। ମୋ ଗର୍ଭରେ ଯୋଉ ରକ୍ତଟା ବଢୁଛି, ମୋର ସେଇ ସାଗର ଚରଣଙ୍କ ରକ୍ତ। ତୋର ସେଇ ସାଗରଟା ମରି ଯାଇଛି। ମିଛ କହୁଛୁ ତୁ, ମିଛ କହୁଛୁ ମତେ। ସତ କହୁଛି, ତୋ ରାଣ ଖାଉଛି। ତୋର ସେଇ ପ୍ରେମ ଭଲ ପାଇବା ସେଇ ସାଗରଟାକୁ ମୁଁ ନିଜ ହାତରେ ମାରି ଦେଇଛି। ମିଛ, ସବୁ ମିଛ। ମୁଁ କେବେ ବିଶ୍ୱାସ କରିବିନି, କେବେ ବି ନୁହଁ। ସେ ଶଳାର ଜୀବନଟା ଯାଉନଥିଲା। ସେନାପତି ବାବୁ ତଣ୍ଟିରେ ମାଟି ବସିଲାକୁ ମୁଁ ଶଳାକୁ ଲାଙ୍ଗାର ବି ତା ଗୋଡ଼ ହାତକୁ ଚାବୁଟିକି ଧରିଦେଲି। ସତ କହୁଛି, ତୋ ରାଣ ଖାଉଛି। ଏବେ ଶୁଣ, ତୋର ସେଇ ପ୍ରେମ ଭଲ ପାଇବା ସେଇ ସାଗରଟା ଯଦି ଜୀବନରେ ଥାନ୍ତା, ଆଜିକୁ 7-8 ମାସ ହେଇଗଲା, ନିଶ୍ଚୟ ତୋତେ ଖୋଜିଥାନ୍ତା ଆଉ ତୋ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିଥାନ୍ତା। ଏବେ ନିଜେ ଭାବ, ଏବେ ବି ସମୟ ଅଛି, ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯା। ନା, କେବେ ବି ନୁହଁ। ମୋର ବିଶ୍ୱାସ ଅଛି, ମୋ ସାଗର ଦିନ ନା ଦିନେ ମୋ ପାଖକୁ ନିଶ୍ଚୟ ଫେରିବେ। ଆଜ୍ଞା, ଇଏ କାହିଁକି ବାରମ୍ବାର ନା କହୁଛି ମୁଁ ବୁଝି। କାହିଁକି ମନା କରୁଛି? ପେଟରେ ଛୁଆ ଅଛି ବୋଲି ନା କହୁଛି। ଆଉ ସେଇ ପେଟର ଛୁଆକୁ ଯଦି ପେଟ ଭିତରେ ମାରିଦେବି, ହଁ ଆରାମରେ ହଁ। କାହିଁକି ନା ଅନେଇଲେ, ଏଇ ଗଛଟାକୁ ଯଦି ପୁଣି ଥରେ ସୁସ୍ଥ ସବଳ ରଖିବ, ଆଉ ଥରେ ଫଳ ଦବ। କିନ୍ତୁ ଏବେ ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ୟାର ପେଟର ଛୁଆଟାକୁ ପେଟ ଭିତରେ ମାରି ଦିଅ। ଏବେ ବି ସମୟ ଅଛି, ମୋ କଥାରେ ରାଜି ମାରିଦିଅ। ନହେଲେ ଦେଖ, ଏ ଛୁଆଟାକୁ ଜୀବନ୍ତ ଜନ୍ମ କରିବା ଅପେକ୍ଷା ସଲା ମଲା ଛୁଆଟା ଜନ୍ମ କରିବି। ମାରିଦେବି, ମାରିଦିଅନ୍ତୁ, ସଫା କରି ମାରିଦେବି ହଁ। ତୋ ପେଟ କିନ୍ତୁ ଭିତରେ। ଯେମିତି ମାରନ୍ତୁ, ଭଲଟା ନଷ୍ଟ ଆଉ ଗଛଟା ନଷ୍ଟ। ମୋ କଥା ରାଜି ହେଇଯା, ରାଜି ହେଇଯା। ମୋ ଧନଟା, ମୋ ସୁନାଟା, ମୋ ଗେଲୁଟା କାହିଁ ମାନେ ହେଉଛୁ ବାବା? ମୁଁ ତୋତେ ହାତ ଯୋଡୁଛି, ଛାଡ଼ିଦେ ମତେ, ଚାଲିଯା। अजब दुनिया
दुनिया बजार लोहर चले बेपार दैव जहाँ लगाए निया बुझी हुए आखि कांदुची लुह सरुनी भाग्य मारुची देह मरुनी आखि कांदुची लुह सरुनी भाग्य मारुची देह मरुनी भरोसार बाड़ी घर तरिया भांगे पाद करुची रे जम्हा आकाश संगे राज रास्ता कोणे कोणे चालुची मेघ माटे छाती सारा पैसा गदा हिसाब मागे हिसाब मागे निश्वास भांगुची देवे विश्वास आखि लोह छाती को सही हुए आखि कांदुची लोह सरुनी भाग्य मारुची देह मरुनी आखि कांदुची लोह सरुनी भाग्य मारुची देह मरुनी ये भाई केबे छोड़ा केबे अरे गोटाए निरीह नारीटाକୁ ଜଙ୍ଗଲରେ କଣ ପାଇଁ ଆଣି ମାରୁଛୁ अबे कोटा निरीह नाही ଦେଖାଯାଉ ତ ଆଖିରେ अबे ସେଇଟା ହେଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ अरे ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଉପରେ ମୋର ଅଧିକାର ଅଛି ମୁଁ ଯାହା ବି କଲି ଅଛି କିଏ ମନା କରୁଛି ତାପରେ ନୁହେଁ ଯେ ଗୋଟାଏ ନାରୀଟାକୁ ଜଙ୍ଗଲରେ ଆଣି ତାକୁ ହରିଆଣ ହରକତ କରି ମାରିବା ଏ ଝଗଡ଼ାଟା ଘରେ ଆରମ୍ଭ ହେଲା ଇଏ ତ ବାହାରିକି ଆସିଲା ଏଠି ଧରା ପଡ଼ିଲା ଏ ବାବୁ ବାହା ହେଇଛୁ ଆରେ ମୋ ବାହା ଇଏ ନୁହେଁ ତୋର କଣ ଅଛି ନାଇଁ ନାଇଁ ବାହା ହେଇଛୁ ସଲା ବାହା ହେଇଥିଲେ ଜାଣିଥାନ୍ତୁ ଓ ଜାଣିବା ଲୋକ ଆରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଭିତରେ ଏମିତି ହୁଏ अरे आज सीना झगड़ा हेछु काली तो पुणी मिसिबु ना नहेले संसारटा चलिबा केमी अरे कथारे अछि परा संसार भितरे घर करिथले पत्थर पड़िले सही जदि एइने जदि स्त्री ऊपर पत्थर पडुची न सहिले केमिति घर सोला बहुत तो कहू नाही ए भाई तो स्त्री एटा हां मो स्त्री सम्मान से घर को नै जीवु आपण आउ ता न हेले छची भी छळ और स्वामी स्त्री झगड़ा मझिरे पसिबनी जार बुद्धि अछि से केबे पसिबनी स्वामी स्त्री झगड़ा मझिरे जे सोला पसिबो से सोला खाइयो की स्वामी बे सोला तू हा अरे निज स्त्री के सम्मान देसी किनु ए बाबू पादर जोता को पादरे रहिबा पाई दियो केबे मुंडरे मुंडाओनी ओ ताबारे तो कहू नारी होची पादर जोता नाही बे बोल के कहिला नारी जाति को सम्मान होछ नाही अरे नारी जननी जया भगिनी सुता नारी रो तीन रूप होई थाए मार ऊपर जन्म दे हाथ धरी बाटो चाली सिखाई थाए आउ भौणी रूप रे भाई हाथ रे राखी बांधे भाई रो मंगल पाई आख पुराण का पडुची आउ स्त्री रूप रे
ସଂସାରର ସମସ୍ତ ଜଞ୍ଜାଳକ ମୁଣ୍ଡରେ ମୁଣ୍ଡାଇ ପ୍ରତ୍ୟେକ ମଣିଷକୁ ସଠିକ ରାସ୍ତାରେ ଚାଲିବା ପାଇଁ ଆଉ ତୁ ସେଇ ନାରୀରେ ତୁକୁ ଅସମ୍ମାନ କରୁଛୁ ନାଇଁ ଏ ତୋ ଦେଉ ପାଇଁ ମୋର ସମ୍ମାନ ସେ ନାରୀରେ ନେଇଯା ଯା ଏ ସାମୁକା ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଛାଡ଼ି ଦଉଛି ଆଉ ତା ନହେଲେ ସଡ଼କ ଦେଖିଥାନ୍ତି ଏ ସାମୁକା ଆଲୋ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମାରାଣ ଆଉ କେବେ ଏମିତି କରିବି ଏ ସଲା ଚିନା ନାହିଁ ଜଣା ନାହିଁ ପର ପୁରୁଷ ଦେଖି କାଇଁ ମେସି ହେଇଯାଉଛୁ ବା ଦୟାକରି ଆପଣ ମୋତେ ଛାଡ଼ିକି ଯାଆନ୍ତୁ ନହେଲେ ନରହନ୍ତା ରାକ୍ଷସ ମୋତେ ମାର କେ କହିଲା ନା ମୋ ଉପରେ ଘାତ ଯୋଡୁଛି ଏ ନାନୀ ନାନୀ ଦୟାକରି ମୁଁ ଅଛି ନା ଦୟାକରି ମୋତେ ଛାଡ଼ିକି ଯାଆନି ବାବୁ ଛାଡ଼ିକି ଯାଅ ବୁଝା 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 ଭାରି ମଣିଷ ଶଳା ନରହନ୍ତ ରାକ୍ଷସ ତତେ ମୁଁ କଣ ଚିହ୍ନି ପାରିବେ ମଟେ ପକା ସେଦିନ ଗୋଟାଏ ଲୋକଟାକୁ ଜଙ୍ଗଲ ଆଣି ଟିକ୍ ଟିକ୍ କରି ହାଡ଼ି ଦେଇଥିଲୁ ଆଉ ଆଜି ଆଜି ଗୋଟେ ନିରୀହ ନାରୀଟାକୁ ଜଙ୍ଗଲରେ ଆଣି ତାକୁ ମାରି କହୁଛୁ କଣ ଏଇଟା ମୋ ସ୍ତ୍ରୀ ତୋ ସ୍ତ୍ରୀରା ଯା ପାଦ ଧରିକି କ୍ଷମା ମାଗିବୁ ଯା ବଣେଜ କର ଆଉ ତା ନହେଲେ ଶଳାଟାକୁ ଏମିତି ଛେଚିବି ତୋର ବାବୁ ସତରେ ଆପଣ ମୋ ପାଇଁ ହେଉଛନ୍ତି ଭଗବାନ ସେଇ ଭଗବାନ ସିନା ପଥର ଦେଉଳରେ ବସିକି ପଥର ହିଁ ସବୁ କିଛି ଦେଖୁଛନ୍ତି ହେଲେ ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ମୋ ପାଇଁ ଜୀବନ୍ତ ଭଗବାନ ଯେ ବିପଦ ସମୟରେ ଅଭାଙ୍ଗିନୀକୁ ଆସିକି ରକ୍ଷା କରିଛନ୍ତି ସତରେ ବାବୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଋଣ କେବେ ବି ଶୁଝି ପାରିବିନି ତୁ ସେମିତି କହିବେନି ଲୋ ମା ଆଚ୍ଛା ମା ଏମାନେ ସବୁ ଯାହା କହିଗଲେ ତାହା କଣ ସତ ଲୋ ମା ନା ବାବୁ ନା ତାହେଲେ ସେମାନେ ଯାହା ସବୁ କହିଗଲେ ସେ ସବୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମିଛ ମୁଁ ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ନୁହଁ ବାବୁ ମୁଁ ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ନୁହଁ ତାହେଲେ କଣ ପାଇଲ ମା କଣ ପାଇ ତତେ ସେମାନେ ମାରୁଥିଲେ କାହିଁକି ମାରୁଥିଲେ ବାବୁ ଦିନକର କଥା ଦିନେ ମୁଁ ମା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିରକୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଯାଇଥିଲି ଆଉ ଠିକ୍ ସେଇ ସମୟରେ ଏ ନରହନ୍ତା ରାକ୍ଷସ ଦି ଜଣ ଆସିକି ମୋତେ ବଳାତ୍କାର କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ ବାବୁ ଆଉ ଠିକ୍ ସେତିକି ବେଳେ ଏ ଜଙ୍ଗଲରେ ବସବାସ କରୁଥିବା ଜଣେ ଦର୍ଶୀକୁ ଆସି ମୋ ଜୀବନ ଆଉ ମୋ ଇଜ୍ଜତଟାକୁ ରକ୍ଷା କରିଥିଲେ ତାପରେ ସେ ଦର୍ଶୀପୁଅକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇଥିଲି ସେ ମଧ୍ୟ ମୋତେ ବହୁତ ଭଲ ପାଇଲେ ଆମେ ପରସ୍ପରକୁ ବହୁତ ଭଲ ପାଇଲୁ ବାବୁ ହେଲେ ପାପିଷ୍ଟ ଦି ଜଣ ଆମ ଭଲ ପାଇବାକୁ ଦେଖି ସହି ନ ପାରି ଯାଇକି ମୋ ବାପାଙ୍କୁ କହିଦେଲେ ହେଲେ ମୋ ବାପା ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ବୁଝି ପାରିଲେନି ବାବୁ ଆଉ ମୋତେ ସବୁଦିନ ପାଇଁ ମୋତେ ଘରୁ ବାହାର କରିଦେଇଛ ତାହେଲେ ମା ଦୁଃଖ କରିବନି ମା ଏମିତି ହୁଏଲ ମା ମଣିଷ ଜୀବନ ପରା ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ दिन पर राति राति पर दिन एमती यही तो मनीष जीवन चक्र कहीं दुख करवा धैर्य धर तो जहाँ को खोजु तो निश्चय पाइबु लो माँ अच्छा माँ तू जो पुटा को भल पाई माँ हेले से पुटा गला कुआड़े कही पारिबो माँ मु तो जंगल में बुलाबुली करछि बाबू मालो आज को 7-8 मास हो गला दिन पर राति राति पर दिन बीती जाउछि मु तांको खोजी चलीछि हेले आज पर्यंत तांकर ठिकाना मु पाउनी केवल ताको मु खोजी चलीछि ए बा बाबू अच्छा आउ गोटे कथा कहलो बा बाबू से पुअर ना कर कहलो मा तू जाको भल पाउछ प्रेम करछ मा से पुअर ना कर कहलो मा देख मा मु ताको कोडी देखल लेके आसीबे रे बा ओ सत कहछले बा सत कहछले बा बाबू हला मा आपण मते सहाय्य काहे के सहाय्य करबी रे बा निश्चय सहाय्य करबी ताले मु आपण को सब सत सत कहि दे बा कहि दे से पुअर ना आपण को मु सब कहि दे बा कहि दे से पुअर ना कर कहलो बा कहि दे बाबू हला बा मु जा को प्रथम देखा रे हां हां हला बा ए मन प्राण हृदय दे की भलो पाइले कहि दे बा कहि दे जा को प्रथम देखा रे शरीर को दान कली से हो छंती मो सागर चरण
कौन कहल सागर चरण सागर के जानी नहीं नहीं सागर के जानी बा सागर मो पुओ ताने मु बुझीगली से दिन मंगला दर्शन जाई आज को 7-8 मास होला कहीं घर को फेर नथिला ताने तू मो पोटे को प्रेम जाल रे छंदी दे कोठी लुचई दे एठी आसीओ हे बा नारी बोली सम्मान रो सहित कथा होउछि आ तानल जानि छबो के ए जंगल रहउथिबा गोटाए दस्युमो मनीष हारिबा ए जाई मु भूलिनी केवल मो पुओ सागर पाई गोटाए अमनीष रु भला मणिष बंची आसुछि देख तो मो हाथ जोड़ी नेहुरा करछि तो मो हाथ जोड़ी नेहुरा होछि भिक्क मागुछि मा मो जीवन को मते फेरी दे मा मो सागर मो जीवन लबा मो छातीर कलिजा लबा तबिना मु बच्ची परिबिनी बा 7-8 मास हे गला बा खोजी खोजी मु तयांत हे गलती ठीक तो तुम पुड़ितरा हाथ जोड़ी विनती करूछि बा मो पुटा को मते देई देला बा बाबू देई दे मो पुटा को बाबू नहीं बा तू मना करिबनी बा मो पुआ मोर दरकार रे बा देई दे मो पुको देई दे मो पुआ को देई दे मो पुटा को कोठी छ पपो केमिति अथिला बाबा पो ए बा देख तो मोर सुनिला परे मो सागर को पाइबी भाबी छी बा बाबू तू मना करिबनी बा बाबू मो करा छी सुना तू आज को 8 मास तले सागर मते कथा देतिले कि ए मां मंगला का मंदिर रे देखा बाबली मो बापा मते घर बाहर कर दिला परे मो तांको आज को 8 मास हेई गला हे मां मंगला का मंदिर रे अपेक्षा करी छी रे मो सागर मते कथा देई मो पाखकु फेरी नाती बाबू बिछा संपूर्ण बिछा ना बिछ कहबा महापापला मा मिछ। काहे कि बिछ कहू बारंबार बिछ कहू। तते मोर हाथ जोड़ी नेहुरा होउची भाई तू सब जानि छु तो ना बाबू आ बिछर अभिनय करछ गाई नाई बाबू। देई दे बापोटाको देई दे बापोटाको देई दे कहछ देई दे बापोको तू सब जानि छु तू संपूर्ण बिछ कहू छु ओ सागर हाय सागर को जो जानी तू जानि छु जानी देई दे बापोटाको देई दे बापोटाको जानी ओ भाविथिली नारी बोली गोटे पवित्र शब्द हेले से नारी जगार तू लगई देछु गोटे कलंक तू नारी नुहेलो मा तू गोटे कलंकनी नारी नुहे तू गोटे चचारुणी आउ नारी उपरे तू गोटे कलो डाकुणी आउ कालो लगनी साजे मो पोटा को थन सारी चुकाई देख शेष थर पाई कहूँ मो पुको न पाइल तो मो मरी जीवी आउ मो मरिबा पूर्वरु आग तते मारी देबी कहबे एतिक लोके अरे देख ये गोटे नारी हत्यार भागीदारी ये गोटे हत्याकारी एया कहबे तो आग भी एमिति मनीष मारी सारी एबे आ मनीष मारिबा पाई मते किछि समय लागिबोनी देई दे मो पुओटा को हलते मारी देबी एठी हेई जाऊ पापा लागे जाऊ नारी हंतर पापा मो पुओ को न पाइबे कहारी को छाड़ीबिनी मारी देबे तब मो तते मारी देबी तू मोर हाथ रे मरिबी मारी देबे तब मारी देबी मारी दियंतु बाबू मारी दियंतु ए मो गर्भरे जो संतानटा पड़ुछि सही सागर चरण का रक्त से दुनियार आलोक देखिबा करू मारी दियंतु बाबू मारी दियंतु मते बाबू एमितिरे भी मु सागर को भलो पाई अनेक कष्ट सही साइली हाउ से कष्ट सहीबार धैर्य मोर नाही बाबू आपण पूरा कहते आपण हूँ सागर बापा
जदि आपण हाथ मोर मृत्यु हो जाए ताहले मो मो निजको धन्य मने करी मारी दियंतु बाबू मारी दियंतु मते ए बा चुप जाइला मत फेछा ए बा और भूल ही गला बा जानिछ बा सागर को न पाई विरक्त ते मो अनेक कथा कहि दिछिल बा अनेक कटु कथा कहि दिछिल बा आउ शेषरे तो ऊपर को मो हाथ उठाई देछिल बा ताई बा नाही मोर बहुत बड़ भूल ही गला लो बा मते क्षमा कर दे बुना बा ए बा सागर को न पाई तो किछि कथा नाही ल बा हेले सागर रे सत्य कथा कर परे बडुछि ताकू देखी मु बंची जीवी लो मा बाबू हाँ लो मा बंची जीवी लो बाबू बाबू कहीं बा तू मते कहीं की बाबू बोल डाकुचलो मा तू मते बाबू डाकी बनी मा केबे मते नुह तू मते पापा बोली डाक बापा ए मा मन झुरे लोहा झरे निजर कता दूर उठु दूरे मन झुरे लोहा झरे निजर कता दूर उठु दूरे अपनार हुए तो एठी अपनार हुए तो एठी अचिन्हा जन अतिथि बाबा भालो बाबा आज मु आपण को सिना पाई जाइछि हेला मो सागर को तो मु ए पर्यंत पाए हे मो गर्भ रे बढुथिबा संतानटा हे दुनिया रे जन्म हेला परे किए देखैबो मो संतान का दुनिया रो आलोक आ ए किटिमिटी अंधार दुनिया रे किए हेबो से मो धारतिर साथी मो हेबी तो अधा रातिर साथी रे मा बापा आउ देखई देबी तो जीवन रो आलोकर पथरे मा देखई देबी तो जीवन रो आलोकर पथर तते नहीं जी मदस्य गुटी को आउ तू सेठी रहिबुलो मा तोर किछि भी असुविधा हबनी मा तो बाबाटा अछि ना मा से तो धारते रस्ते मन झुरे लोहा झरे से तो अधरते रस्ते से तो धरते रस्ते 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 से तो अधरते रस्ते से तो धरते रस्ते